राम राम संगवारी हो, छत्तीसगढ़िया थिंग्स यूट्यूब चैनल म तुहर मन के स्वागत हे। संगवारी हो, आज हमन जावत हन एक फार्म हाउस पार्टी मनाए बर, जेकर लिए मैं करत हों अपने घर ले चावल के चोरी। अउ मोला लगथे अतना चावल हो जही। संगवारी हो, आप मन देख सकथो दिव्यांश ह नवा गाड़ी ले हे, जेकर लिए पार्टी लेना जरूरी हे। भाई पार्टी। ये कोई तरीका है भीख मांगने का? साले ह नया गाड़ी का ले ले हे, बैठे नहीं दे। हरामी साले ह। वही दे टुरा रे, साले सामने नया गाड़ी वाले। का ले, कन बैठल घलो नहीं दे। हरामी साले ह। संगवारी हो, ए टुरा कहाँ चुप रहने वाला। हमन एला एक बात बोले हन, अउ ये सामने ले हमन ला 10 बात सुनावत हवय। का क्या फायदा है आपका? Good question. You are a good question. इन्हें सामान रखा तो यही नहीं, अभी और सुनिए। देख, खाए बर का का धरत हे। मटेरियल है जो बिल्कुल एकदम सावधानी के साथ तय किया जा रहा है। फिर संगवारी हो, जैसे ही हमन फार्म हाउस पहुंचेन, त हमन देखथन कि उहाँ एक ठन कार पहिली ले खड़े हे। फार्म हाउस में भी वो कौन कौन आहे रे? कौन आहे रे? ए ले, हो गे नी? त संगवारी हो, अभी लेटेस्ट न्यूज मिलत हे। हमर फार्म हाउस में पहिली से कोई मन आए हे। अब पता नहीं, चलो पता करथन। तबियत के घेरे बे, पहिली पूछ के लाबे। नहीं, चलो, नहीं, साले चलो। हाँ, जाए के बाद वही तो अभी आए हो मैं। हमन तो खाली ही से, हमन आहन तो। त संगवारी हो, हमन नहीं जानन कि अभी कौन कौन आहे, कौन नहीं आहे। हमन जाथन अभी पता करे बर। चलो, फार्म हाउस बड़ा अच्छा है, लेकिन तो देखथन कौन आहे। दे संगवारी हो, गाड़ी खड़े हे, का करो? तो संगवारी हो, हमन ला पता चले हे कि जो ये पहिली से आके हवय, वो कोई दूसरा नो हरे, हमर दोस्त उत्कर्ष के ही दोस्त हरे। त हमन ला एकर से कोई प्रॉब्लम नहीं है, हमन अपन पार्टी एकर मना सकथन। उत्कर्ष, पार्टी मनाबो त कोई दिक्कत विक्कत? कुछ नहीं होबे हमें। कोई दिक्कत विक्कत नहीं है ना? अभी मजा आएगा ना भिड़ू। संगवारी हो, दिक्कत के नाम ले हन अउ दिक्कत हाजिर। हमन ला पता चलिस कि फार्म हाउस म एक ठन सांप घुसे हवय, त सबले पहिली हमन ह सांप ला भगाथन। अउ संगवारी हो, तुहर मन ले एक निवेदन हे, अगर तुमन ला कहीं सांप दिखिस, कहीं पारा पड़ोस या घर म, त कृपया ओला भगा देव, ओला मारहू मत। फिर हमन करथन चूल्हा बनाए के काम, जेकर लिए पास में पड़े कुछ ईंटा, जेकर यूज हमन करथन चूल्हा बनाए बर। हमर प्लान है बस काम अतना सा, ईंटा ले जाना है, ईंटा लेना है, चूल्हा बनाना है, पनीर ला खाना है, पनीर ला चुपचाप खाना है। हाँ, ये बड़ी अच्छी बात कही आप। तो सबसे पहले हमन फार्म हाउस के थोड़ा दर्शन कर लेथन, विजिट कर लेते हैं। तो देख सकते हो, दे सीढ़ी, वो ऊपर चढ़े बर, छत में जाए बर। वैसे सीढ़ी से छत में ही जाते, ऊपर जाते। फार्म हाउस भाई बड़ा हरा भरा है। हमन जाथन छत में, देखथन वहाँ का का हवय। छत तो बड़ा सुग्घर है यार। नहीं, झूठ बोल रहा है। हरा भरा। दतुन करना है कोई ला, नीम के दतुन कर सकते हो। एकर नाम तो मैं नहीं जानो। त संगवारी हो, छत ले तुमन देख सकते हो ये हरा भरा खेत ला, कत्तेक सुग्घर दिखत हे। अगर कोई ला करौंदा खाना है, तो जल्दी उत्कर्ष से कांटेक्ट करो। संगवारी हो, तुमन देख सकथो चूल्हा तैयार हवय, जेकर लिए टूरा मन ह छेना अउ लकड़ी के जुगाड़ करथे। तब तक मैं धोवत हूँ चाउर। त हमर पार्टी के लिए मैं यहाँ धोवत हूँ चावल, थोड़ा देर में पकही, ओकर बाद खाबो। संगवारी हो, फिर चालू होथे कसरत। मैं इसे कहत हूँ, काबर कि चूल्हा जलाना बड़ मुश्किल काम होथे, जब चारों तरफ चलत हो तेज हवा। सब छेक के खड़े रहो। तभे तो टांग धान ले हवा आथे। जैसे तैसे एक धान के चूल्हा ला जलाएन अउ ओमा रख देन तेल ला गरम होए बर। देख सकत हो, इसे कढ़ाई टिपोए बर नहीं, हाथ में इसे धरे हो। वीडियो ऐसे बनाए जाती, फ्रंट कैमरा से नहीं बनाया जाए, ठीक है? क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है। अरे सर, क्या बात है। संगवारी हो, अभी भी बड़ कसरत करे लगही। अउ इही बीच हमर दोस्त सेठ आथे। काकर नाम, काकर ले, गाँव के नहीं ले। काकर नाम ले, काकर नाम ले। दोस्त मन घूमे जात। खोमलाल पंकज तो नहीं बोले ना दिव्यांश। क्रॉस के नाम ले। ए, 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 ए। बोलो जुबां केसरी। सेठ आथे अउ अपन काम म लग जथे, सेठगिरी दिखाए म। गिनते गिनते थूक खत्म हो जाएगा, पैसा खत्म नहीं होगा। सागवान के लकड़ी में आग जल रहा है इधर। इतना पैसा है कि खत्म ही नहीं हो रहा आज। इतनी महंगी लकड़ी है, आप जानते हैं, इससे हमारे घर के चौखट, खिड़की, दरवाजे बनाए जाते हैं, जिससे हम लोग आग जला रहे हैं और वो बुझ गया है। इसको हम जलाने की कोशिश करेंगे। मिलते हैं धीमे, चलने के बाद। एकदम धीमे से ऐसा फूंक मारना है, जैसे हम किसी को गुदगुदाते हैं ना, उस तरीके से। तो गाइस, ये लकड़ी जुगाड़ जुगाड़ के लाना पड़ रहा है। जुगाड़ नहीं, उठा उठा के। उठा उठा के। और हमारा आगी जल गए। कुछ टाइम बाद हमर मन के खाना छूट जाई। हम पप्पू ह नहीं खाए। नहीं खाऊं। दाल भात चूर गे, हमर ब्लॉग ह पूर गे। चल रख। जय। रुको जरा, सबर करो। तहन संगवारी हो, थोड़ा देर के लिए बारिश होए ल धर लेथे। हमन जैसे तैसे हमर खाना अउ चूल्हा ल बचाथन, जेला आप मन देख ही सकथव। त भाई हो, ग्रेवी के का स्टेटस है? ग्रेवी बना है भाई, ताबड़तोड़, एक नंबर भाई, मजा आ जाए। जायकेदार, मतलब देखते ही 2 साल बाद जीभ में पानी आ जाए। 1 महीना बाद में यहाँ रेस्टोरेंट खोलने वाला हूँ, जिसका नाम रही लक्की रेस्टोरेंट। अमेजिंग। देखा आपने लापरवाही का नतीजा है। त भाई, ओमे मतलब थोड़ा कोई ऑफर रही, जैसे कोई 1000 के खाथे त लक्की बूट हाउस की तरफ से एक जूता फ्री, कुछ? बिल्कुल, आपको खाए बर 2 लाख मिल सकता है। पहिने बर भी। पैरागॉन का एक चप्पल स्लीपर आता है, वो आपको फ्री। मैंने कुछ पूछा? पूछा मैंने कुछ? अबे त कुछ तो ऑफर देबे, जो मान लो कुछ जैसे लंबा बजट के खावत हे, 3-4 हजार के या 5000 के, कुछ ऑफर। मैं गरीब हूँ। भाई, ऑफर ऐसा है, स्लीपर दे सकते हैं। नहीं, झूठ बोल रहा है। और ये सब छोड़ भाई, मोला मोजा दूहूँ केहे रेहेस। बगल में रखा रहता, उसको भी ले। बोल ना बे, मैं ले ला रहा हूँ जूता, तो मोजा दूहूँ केहे रेहेस ना। मोजा कहाँ है? अबे, तो पैसा रिटर्न करे हों। कहाँ के पैसा रिटर्न करे बे? पागल हो गया। साले चोर, 500 दे हों। अरे, तो पैसा रिटर्न करे हों ना, मैं कितना रुपया भेजे हों ना भाई, 30 या फिर 50 रुपया भेजे हों ना जी। चल बा। वाह। नहीं भेजे। ये अरे, हिस्ट्री देख लेते हैं। भाई ने बोला करने का तो करने का। हिस्ट्री? किसका हिस्ट्री? बाबर, अकबर? वो मन देखे के लायक नहीं है, वो मन ला मत देख। बात तो सही है। अभी फिलहाल इतनी बात कर। लक्की बूट हाउस की। लक्की बूट हाउस की हिस्ट्री। तो हमारे सगे दोस्त पधार चुके हैं। अब ये कौन है बे? बताना चाहिए, महका कॉलोनी का बोल के महका खुर्द बोलना चाहिए। नहीं, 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 सालुंके, यहाँ कुछ तो गड़बड़ है, जरूर कोई ना कोई गड़बड़। ले चल, ले चल, ले, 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 चल, मोबाइल धर, ये ले। ओकर बाद है, देख, ओकर बाद भी बोला हूँ। भाषा में, ले चल, ये देख। संगवारी हो, ए हरे हमर दोस्त आकाश, जेला फार्म हाउस के एड्रेस पता नहीं रिहिस। अउ संगवारी हो, खाना चुर गे अउ खाए के बेरा हो गे। अभी मजा आएगा ना भिड़ू। तो तुम लोगों को सब्जी कैसा लग रहा है? वाह, वेरी अमेजिंग! ताबड़तोड़। ताबड़तोड़। लाजवाब। लाजवाब। और कोई कुछ कहना चाहता है? शानदार, जबरदस्त, जिंदाबाद। जायकेदार। अरे बढ़िया, ठीक है, ठीक है। त संगवारी हो, जेहर लेट आथे अउ खाना बनाए मदद नइ करे, ओहर धोथे बर्तन। संगवारी हो, आशा है तुमन ला ये व्लॉग ह पसंद आइस होही। अउ अइसनेच हमर नवा व्लॉग देखे बर हमर चैनल छत्तीसगढ़िया थिंग ला सब्सक्राइब जरूर करो अउ वीडियो ला लाइक करो अउ कमेंट सेक्शन म बताओ तुमन ला ये वीडियो ह कइसे लगिस। धन्यवाद। अब बोलना चाहिए तोला। छीन टपाक डम डम।